आन बैठेगो, पिट्ठी लागेली, पिट्ठी लाग के म्हारे झोल घलेलो, झोल घले के म्हारे सापो बंधेगो, सापो बंध के मैं बींद बणूंला। भाभी आवेली रे भोत ठाडी आवेली, भाभी आवेली रे छोरो ठाडी आवेली। अरे, ओए टिंगर। रुको बापू, नीता सी देले मैं इतरे। कठे दिया सगळा? बापू, मेरी धोळी। अरे सगळा गया तेरा बाप के ओसर में। अरे घोड़ी गई खेत का मां चीणा चरने। दिन में पड़्यो सपना ले, खेत में चले जा, काम करने लागे। तो की भली नीता सी होण लाग री, इत्ती के ताकड़ी। थम टूनी ताई तो रुक जाता। करिया मेकअप वाला मुंह को नाश, बळदिया ना डैडी। अरे तो सरम्बारा, दिन दोपार ग्या, और कितो सोसी? खड़्यो जा, चा पी ले अर खेत उड़ जा। हेलो। अरे रामदेव ताऊ, गांव में बढ़िया खाद बिकणी आईड़ी है, जको गुणिया ने भेज के मंगा लियो। हाँ ठीक है भाई, ठीक है। अरे गुणिया सुणे। बतो। खेत तो जाई पछे, पहली गांव में खाद आळो ट्रक आयोड़ो है, जको जागे अर बी खाद आळो कट्टो लिया, ए ले पीसा। अरे हाँ, सुणे, आ तो आ झट कटाई आई, ए और ले पीसा। हेलो। मेरा बाबू क्या कर रहा है? अरे मुनकी, बाबू कोनी अठे, बाबू को बापू बोले। गलत जगह फोन लगा दियो थे, काट फोन। कटिंग, फेशियल सब कराओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, offer, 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 bumper offer का लाभ उठाओ, आ जाओ, दाढ़ी, कटिंग, फेशियल, आयो, कराओ। ए भाई जी, मैं थे सुणूं, थे दाली तत्ती फ्री में लाण लाग रहे हो। हाँ, बिल्कुल फ्री। आपणो तो काम ही समाज की सेवा करने को है। अब मेलो फेशियल चल दे, बीन बना दे नी। अरे बीन के थे बना जा, बांदरा, आओ जो। ते? थारो बढ़िया सो फेशियल कर दे, आ जाओ, मांयने आ जाओ। थे पहली बोले थे ना, मन लागे थाली जीभ में प्रॉब्लम है। जीभ में प्रॉब्लम की कोनी म्हारे। ओ शाबाश। अरे भाई साहब, ओए होए होए होए। ए, मजा आ गया, मजा। अले तो नाथ उपाड़ सीधे भाईला। दे मैं बाल नहीं देना चाहिए, मैं तेरे दो ही रस मार दूं ना। ठीक कोनी चढ़े, चिंता ना करो थे। तेरे तो थाली वीडियो मुंह बांधे, बांडी आंधले में जादू है। अले भाई जी, यालो भाई जी, धंधेलो आदमी थोड़ी भाई, यालो, थोड़ा जल्दी दे दो। देखो भाई जी, आपां काम करां एकदम धीरजाई हूँ। अगर थाने बोली उतावळ है नी, तो जाओ कठी और बना लियो, आपणा में जल्दी काम कोनी हुवे। अच्छा, ठीक है, तो बना दो, राम बना दो, थारी साहब बना दो। हालो भाई जी, देखो कांच में कर दिया थाने तो तैयार है। ओ तेरा, तुम ते दे बीन ताणो है। अरे बीन राजा, कोई कोनी कहे इसके बीन काणो है। पर सुणो। हाँ? पीसा काढो। पीसा? हाँ। पीसा ते चीज दा, ते तो नहीं होते फ्री में। अरे तो मैं कूं नी, कटिंग तो फ्री में है, हाँ। पर वो सामने पोस्टर देख भाई मेरा। अभी साबू थारा बन गया 600 रुपया, ले काढो। देना पसी। हाँ। ले। 100 रुपया भाड़े ले तो दे दो। चलो, छिड़ करो। आगे और कोई मुर्गो पजावां। आ जाओ भाई, आ जाओ। फ्री में कटिंग, फ्री में कटिंग, फ्री में कटिंग। अरे गोटिया, खाली कियां आयो रे? खाद आलो कट्टो के आयो? ना यार बापू, टेंशन होगी, थोड़ी सी चा बना लेवे नी। अरे, नीचे बैठ। के आयो? मैं थाल पीसा ले दियो। हाँ। ओ दलीप संजय दत्त तो माले दियो भी तालो, मेलमा तो आ हुई। अरे हरामखोर, तेरी पहली गलती तो आ, थे पोस्टर क्यों कोनी पढ़्यो? अर दूसरी गलती आ के बोई जदी कटिंग फ्री बणावतो तो बींकी दुकान में भीड़ लागेड़ी कोनी रहती के? तो बापू मैं अब तेत लूं, आ बताओ। मन्ने ठा कोनी, आई पगां पाछो जाके मेरा बे 600 रुपया पाछा ल्या दे, नहीं तो साले की गुद्दी साव पाड़ दूंलो। यार बना, मेली हालत तो धोबी आले तूते जिसी हुई, ने धर दो देवो, ने धार दो। तू बता मैं तेत लूं। तलू? तलू नहीं, तलू। चलू? ए प्रधान, तू ले, ओ तो डोल मने मार दे ले। ए प्रधान, ये दुख खत्म तो नहीं होने ला दिया। ये लो, वो तीसरी तलाश और बात तीन बार बताना तो दुख नहीं रही। मेरे कहण रो मतलब है तरू। अच्छा, करूं। हाँ। तू गुणिया चिंता ना कर। हाँ। बी चतुर नाई आले चतुरता को तीर बिंगे ने मार्यो नी, तो मेरो नाम भानी कोनी। दाव में हराम तो रोज नहीं है, पण इसी सिचुएशन में मैं तेरे से नहीं थी, क्योंकि तेरो दिमाग तले यार। तू मेरे पत्तो बाई लो। पर तू तैसी ते वो बता। मैं क्या करस्यूं? हाँ। इना। बोल सोन मिंगन दी महाराज की जय हो। आजो भाई जी, आजो, फ्री में दाढ़ी कटिंग करवा लो, आजो, आजो, आजो। दाढ़ी कटिंग, मसाज, सब कुछ करा, आओ, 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 आओ। आजो भाई जी, आजो। या ना कोरी भाई जी। भाई जी, काई थे सांची फ्री में कटिंग ने दाढ़ी बनाओ? अरे यारो, मजाक तो मैं मारी माँ कसम मैं बाद में कदी करी कोनी, एकदम फ्री में पूर्ण समाज सेवा करा। भाई जी, म्हारी दाढ़ी करनी है, कर दो। हाँ, बिल्कुल आओ, आजो, मायने आओ। चलो, बैठो दे, मैं 5 मिनट में पानी ले रहा हूँ, हैं? ठीक है भाई जी, जाओ, जाओ, जाओ। ल्यो सा भाई जी। ल्यो, बैठो कुर्सी पर। भाई जी, हम कुर्सी पर नी बैठूं। कुर्सी पर कोनी बैठो? नी, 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 नी। तो थारो मसाज और दाढ़ी कियां बणास्यां? अरे भाई जी, हम है सोण मिंगण जी महाराज रा उपासक हां। म्हारा सोण मिंगण जी महाराज म्हाने कह्यो नी नागौरी, कदी कुर्सी माथे नहीं बैठजे। कुर्सी माथे बैठे नी तो दुनिया रा भचीड़ उपाड़े। हम भचीड़ उपाड़ने वाला काम नहीं करां भाई जी हो। हम चौके माथे बैठां। बस। चलो, थारी इच्छा। दाढ़ी करो। ल्यो। भाई जी, भाई जी, बंद करो, बंद करो, बंद करो। देखो, म्हाने ई मशीन रो डर लागे। ई मशीन से दाढ़ी नी बणावां। तो क्यों बणास्यो? तो थे कैंची हूँ म्हारी दाढ़ी बणा दो, फेशियल कर दो, अतो काम कर दो भाई जी। वो ग्राहक दूर गई है, तब आणी कोनी लाग रियो। चल कोई बात कोनी, देखां। हाँ। ल्यो भाई। करो। आ ल्यो। आ ल्यो भाई जी, तैयार है। हाँ। बणा दिया हम तो बनड़ा। बहुत बहुत धन्यवाद भाई जी, हम चालूं। अरे रुको। हाँ भाई जी। धन्यवाद का बोरिया कोनी मंटे, पिस्सा द्यो कटिंग दाढ़ी का। काई थे पागल हो गया सेन साहब? अन थे ही तो कह्यो कटिंग ने दाढ़ी फ्री करूं, फिर केड़ा पिस्सा? अरे कटिंग दाढ़ी फ्री करूं, पर वो पोस्टर देख म्हारो, के लिखेड़ो है। भाई जी, ई पोस्टर माथे तो लिखेड़ो है कि 10 मिनट कुर्सी माथे बैठने रा 100 रुपया। हम 100 रुपया काई चीज रा द्यां, हम कुर्सी माथे तो बैठे ही नी। होचो। चल कोई बात कोनी, कुर्सी माथे तो कोनी बैठ्यो, पर मशीन रे औजार ए तो चाले, आंगा तो पिस्सा दे। भाई जी, थे बावळा हो गया काई? हम मशीन से तो दाढ़ी ही नी करवाई, हम तो कैंची सूं करवाई। केड़ा पिस्सा? अरे ओए, अब बोली तार हो गया तने दलील देते ने। पिस्सा दे, वो तो म्हारो भाई काम है लोगां ने ठगणे को। ई मेरे कन कोई ग्राहक आवे कोनी, जद जा जा रे नी हो या। हेला मार मार ग्राहक लेऊं, अब मने पिस्सा दे, मैं पिस्सा बिना कोनी जाण दूं। पइया लेसो? हाँ, बिल्कुल लेस्यां, काम करिए, पिस्सा लेस्यां। मोबाइल में की है? या रिकॉर्डिंग देखो थारी। या थारी करतूत है, जकी म्हारी वीडियो माथे आगी। अब सेन साहब, या रिकॉर्डिंग मैं पूरे ग्वाड़ में सारे गाम में दिखाऊं, ने थारी पोल खोलूं ना तो होचो काई वेलो। ना, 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 तू की ना देना यार। हाँ। रिकॉर्डिंग ना, नहीं, नहीं। और गिराकी खराब करेलो तू यार। अब एक काम करो सेन साहब, म्हारा 600 रुपया थे द्यो सेन साहब, थे। हैं? हाँ। सामा रुपया देणा पड़सी? हाँ। ओ तो जोर को गिराक आयो नी रे। ए ले। सेन साहब। गिणेड़ा ही है। एक बार, एक बार बोलो सोण मिंगण जी महाराज री जय हो।